नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट भी जरूर करने। शेयर करने च ते कमेंट करने च कंजूसी करदे ओ तुस लोक। इसी ज्यादा कोला ज्यादा शेयर करगे ओ ते अस भी तुं'दे कन्नै लंबा चलगे, क्योंकि तुं'दा अपना प्रोग्राम ऐ, तुसें सानूं मुद्दे भेजने ते असें इत्थै डिस्कस करने और सरकार तक्कर भी पजाने। पैह्ला मुद्दा हरनैया बिश्नाह दा। असें खबर चलाई ही कि किसानें गी उत्थै पानी नहीं थ्होआ दा, किसान परेशान न और बिजली दी भी दिक्कत ऐ कि बिजली दी कटौती बड़ी ऐ, दूआ बिजली कट बड़े लाई ओड़दे लोक, कनैक्शन कट्टी ओड़दे जिसलै किसान उत्थै मोटर पंप चलांदे न, जिसलै खेतरें च पानी पजाने आस्तै, क्योंकि टेल एंड धोड़ी पानी अजें तक्कर पुज्जे दा निं ऐ। दूई बक्खी इस मुद्दे दे बाहर आने दे बाद च किसानें दे फेवर च भी लोक आए ते दूआ विधायक जेह्ड़े न बिश्नाह दे राजीव भगत होर, उ'नें भी अपनी प्रतिक्रिया दित्ती। उ'नें असें पुच्छेआ कि एह् किसानें दा मुद्दा, एह्दे पर तुस दस्सो केह् बोलना चांह्दे ओ? ते उ'नें आखेआ कि किसानें आह्ला जेह्ड़ा मुद्दा ऐ, उत्थै बिजली दा जेह्ड़ी प्रॉब्लम ऐ, ओह् ते साल्व होग, पर पानी आह्ली जेह्ड़ी मसला ऐ, टेल एंड धोड़ी पानी केइयें सालें बाद इस बारी पुज्जेआ ऐ, पैह्लें कदें पानी पुजदा गै नेहा। माइनर बने दे निक्के निक्के जिन्ने बी, उं'दियां सफाइयां बी होई दियां न, लेकिन पानी दा जेह्ड़ा मसला ऐ, ओह् बाराबंदी दा ऐ। विधायक दा एह् पक्ष ऐ कि बाराबंदी होआ दी ऐ, जिसलै इद्धर छड्डना पानी ते उसलै दूई बक्खी बंद करना, जिसलै नमें शैह्र आह्ली बक्खी छड्डना ते बिश्नाह आह्ली बक्खी बंद करना, ताकि बराबर पानी दौनें बक्खियें खेतरें च लोकें गी लब्भै। लेकिन किसानें दा मुद्दा एह् ऐ कि उत्थै पानी आंदा गै निं ऐ। हून एह् बक्खरा बक्खरा तर्क ऐ ते बक्खरी बक्खरी राय ऐ उत्थै। कोई जिस स्हाबा दे किसान उत्थै दस्सा दे न कि इसलै हून नैचुरली गल्ल ऐ, लाभ लानी ऐ, मुंजी दा पानी ते लोकें गी चाहिदा चाहिदा। ते उत्थै सुरेश कुमार ने सैनी होर, उं'दा काफी ज्यादा ओह् आखना हा कि विधायक साहब इत्थै औंदे निं हैन, लोकें च 25 ग्रांऽ न, कदें टूर निं कीता, कदें कुसै कन्नै निं मिले। ते विधायक साहब दा आखना कि सानूं अजें धोड़ी कुसै ने उत्थूं फोन करियै निं दस्सेआ कि केह् प्रॉब्लम ऐ। एह् तुस दोए जेह्ड़ा आरोप प्रत्यारोप न दौनें दे, पैह्लें किसानें आह्ला और एह् पैह्लें दोए सुन लैओ, ओह्दे बाद तुस बी फैसला करो कि आखिर केह् मसला उत्थै। लेकिन इन्ना जरूर ऐ कि डाक्टर राजीव भगत जेह्ड़े एमएलए न, ओह् लगातार इस गल्ल गी दावा करदे न कि बिश्नाह दे बिच कोई बी ऐसा ग्रांऽ निं होना जित्थै ओह् नेईं गे। इलैक्शन कोला बाद च उ'नें लगातार लोकें दे संपर्क च न। बिश्नाह आफिस बी बनाए दा, बकायदा नंबर रक्खे दे न कि ओह्दे पर ओह्दे कन्नै लोक जेह्ड़े न संपर्क करी सकदे न और कुसै दे मसले गी अजें धोड़ी डिले निं होन दित्ता। और असें बी केई मुद्दे ऐसे दस्से जेह्ड़े एह् पुज्जे न उत्थै, ते ओह् हल बी करवाए न। ते डाक्टर राजीव भगत होरें, साढ़े बिश्नाह दे एमएलए जेह्ड़े, उ'नें आखेआ कि नेईं, कोई ऐसी गल्ल निं ऐ, इक्को किसान ऐ जेह्ड़ा ऐसा करा दा ऐ, उकसा दा लोकें गी। डाक्टर साहब, में तुहानू एह् पुच्छना चाह्न्नां, एमएलए साहब, मिगी एह् दस्सो, जेह्ड़े मेरे कन्नै 20-25 लोक खड़े हे, साढ़े कन्नै यूनिटी बनाइयै करा दे हे, अपनी समस्या गी दस्सा दे हे मीडिया गी, क्या मेरे कन्नै ओह् वैज्ञानिक हे जां कोई शास्त्री हे? ओह् वेरीफाई करो, सारे किसान हे, इक बी किसान कोला अलावा होऐ ते मिगी दस्सो। देखिए, जो सुहागपुर में प्रोटेस्ट हुआ है, पहले जो बात ये है कि उसमें किसी भी बंदे ने मेरे से कोई कांटेक्ट नहीं हुआ है। बाद में जब पता चला है कि जो पानी का जो मसला बना हुआ था, मुझे आप सबको मालूम है कि बाराबंदी चलती है, तो एक कुछ टाइम जो आरएसपुरा को पानी दिया जाता है, फिर कुछ दिन बाद बिश्नाह को पानी दिया जाता है। बाकी रहा जो पानी का मसला है, जैसे आप सबको मालूम है कि इस बार जब इलेक्शन कैंपेन हुई थी तो मैंने लोगों से वादा किया था कि टेल एंड तक पानी पहुँचाना है, और टेल एंड तक पानी पहुँचा भी है। बाकी अब बाराबंदी का जो मसला है वो डिपार्टमेंट का मसला है, वो हर बार होती है, वो होती रहेगी। वो कड्ढी चंगाड़े दे, कड्ढी लाटां, केह्ड़ियां लाटां कड्ढा दा, ओह्दी हड्डियां कसोली जेह्ड़ियां लाटां निकला दियां न। लाटां निकला। त्री बारी आखेआ नैह्रा च पानी निं। बत्ती बी निं, पानी। कदें ओह् ग्रां दे लोकें दी दास्तान सुनन निं आया, कदें दस्सी ओड़ेआ, इक बारी बी आया कुसै ग्रां दे बिच, पंजियें ग्राएं च इद्धर, भाई दस्सो भाई थुआढ़ी समस्या केह् ऐ? जिन लोगों ने प्रोटेस्ट किया है, उनको ये भी मालूम होना चाहिए था कि जिस दिन वो प्रोटेस्ट कर रहे थे, कि उस दिन बाराबंदी चल रही थी, इस वजह से वहाँ पानी मौजूद नहीं था। अगर कोई ऐसी बात थी भी उनको, तो मेरे समक्ष में लानी चाहिए थी। मेरे पास ना तो किसी का फ़ोन आया, ना ही, जहाँ तक मुझे लगता है कि आम जो किसान हैं, सभी खुश हैं कि 20 साल के बाद जो इस बार जो टेल एंड तक पानी पहुँचा है, ये इरीगेशन की बहुत बड़ी, डिपार्टमेंट की बहुत बड़ी उपलब्धि है। तो मैंने जैसे ही इलेक्शन के बाद मैंने उन लोगों को मीटिंग करके उनसे प्रॉमिस, उनको मैंने सख्त चेतावनी दी थी कि इस बार टेल एंड तक किसान भाइयों को पानी पहुँचाना है। तो मुझे लगता है कि इस बार पानी टेल एंड तक पहुँचा भी है। जो आम किसान है, उसको इस टेल एंड तक पानी पहुँचने से खुश है। इसके अलावा अगर फिर भी किसी को लगता है कि जहाँ पानी नहीं पहुँच रहा है, वो मेरे से फ़ोन पे कांटेक्ट कर सकते हैं और मैं उनकी जो भी कंप्लेंट होंगी, उन ऑन प्रायोरिटी उसको हल करने की कोशिश करूँगा। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback, and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. दूआ वीडियो बी बिश्नाह दा, एह् देवराज भगत होरें भेजे दा ऐ। एह् ऐ बार्डर विलेज ऐ अला टू पिंडी चाड़कां। अला टू पिंडी चाड़कां कलां इक रोड ऐ, जेह्ड़ा कम से कम बी कोई 3-4 किलोमीटर कोला ज्यादा नुहाड़ी लैंथ ऐ। इस रोड दी हालत बड़ी खस्ता होई गेदी ऐ। ब्लैक टापिंग नहीं होई दी, खाली बजरी पेदी ऐ ते ओह्दे परा स्कूटर मोटरसाइकिल बी चलाना बड़ा मुश्किल ऐ, पैदल बी नहीं जाई सकदे, पैरें गी बट्टे लगदे न। ते इस रोड दी बी जेह्ड़ी ब्लैक टापिंग जल्दी कोला जल्दी होए। ते विधायक राजीव भगत होरें अस लिंक जेह्ड़ा भेजा दे आं कि ओह् एह् बी जेह्ड़ा वीडियो दिक्खी लैन ते उत्थूं दा जेह्ड़ा मसला ऐ उस बक्खी बी थोह्ड़ा प्रायोरिटी पर देन, ताकि एह् बी रोड जेह्ड़ा जल्दी कोला जल्दी बनी जा। सर, ये मैं जो आपको ये रोड का जो दृश्य दिखा रहा हूँ, इस रोड का काम 2022 मार्च को शुरू हुआ। ये रोड अला टू पिंडी चाड़का को बॉर्डर रोड बनाया इन्होंने, शुरू किया और जो इसका नाम है जो बॉर्डर रोड दिया गया। ये हमारे जो इन दोनों गांवों से पिछले 50, 60, 70 साल से लोग परेशान थे आने जाने के लिए। तो जब इन्होंने 2022 मार्च को ये काम जहाँ से शुरू करवाया रोड का, तो हम लोगों के बीच एक उम्मीद जागी कि ठीक है, पिछले 1947 के बाद हमें ये उम्मीद जागी है, ये रोड बन रहा है, तो ये लोग जो इतने सालों से परेशान हैं, उनको आने जाने के लिए राहत मिलेगी। लेकिन सर, मैं बड़े अफसोस से मुझे कहना पड़ रहा है कि 2022 मार्च से काम लगा हुआ, अभी तक ये रोड का काम है जो कंप्लीट नहीं हुआ। मैं माननीय एमएलए साहब से भी गुजारिश करता हूँ और जो जहाँ की हाई कमांड है, जो गवर्नमेंट से ये अपील करता हूँ कि इस रोड को जल्दी से जल्दी बनाया जाए। ओह्दे बाद च साढ़े कोल इक मुद्दा आए दा, सुनील कुमार होरें भेजे दा। एह् आखा दे न कि पानी चनाब तू राजस्थान ते पंजाब च लेने दी गल्ल जेह्ड़ी चला दी ऐ, ओह् ते चलो बाद च दिक्खेआ जाग। पानी रोके दा इंडस वाटर ट्रीटी कन्नै, पैह्लें अपने बार्डर इलाकें च पानी पजाओ। मते सारे ऐसे इलाके न जित्थै पानी अजें धोड़ी टेल एंड धोड़ी नेईं पुज्जे दा। राजस्थान बाद च भेजगे, पैह्लें अपने इलाके च भेजी लैओ। ते सुनील हुंदा आखना एह् ऐ कि किसान जेह्ड़े न ओह् वेट करा दे न कि उं'दे खेतरें च पानी पुज्जे। ओह्दे बाद च इक मुद्दा होर साढ़े कोल ऐ, एह् सुशील कुमार होरें ने थोह्ड़े वीडियो बी भेजे दा, एह् वीडियो बी दिक्खी लैओ। पलांह दे बिच दिव्यांगें गी सर्टिफिकेट देने दा इक कैंप लाया गेआ ऐ। ओह् बीएमओ जेह्ड़े पलांह न, सुरेश कुमार होर, उं'दी अध्यक्षता च कैंप लग्गेआ ते डाक्टर विक्रांत, डाक्टर अनुज खजूरिया, डाक्टर आरती, डाक्टर विशाल ते डाक्टर रैना, एह् पूरी टीम बैठी दी ही। अलग-अलग टीमां, जि'यां लेडीज दियां बक्खरियां ते जेंट्स दी टीमां, एह् सारे लोक बैठियै ते जेह्ड़े विकलांगें दे प्रमाण पत्र न ओह् जारी करदे न। ते सुशील कुमार जेह्ड़े न, इं'दी अध्यक्षता बिच उत्थै जेह्ड़ा कैंप लग्गेआ, जिन्ने बी विकलांग हे ओह् आए दे, उ'नेंगी जेह्ड़ा विकलांग सर्टिफिकेट जेह्ड़े दित्ते गे न, एह् दसदा ऐ कि कौन किन्ने किन्ने परसेंट जेह्ड़ा ओह् विकलांग होए दा, क्योंकि मते सारी जगहें पर एह् चीजां मैटर करदियां न। कुतै नौकरी लैनी होए जां कुतै अप्लाई करना होए ते थुआढ़ी किन्नी परसेंटेज ऐ विकलांगता दी, ओह् बड़ा जरूरी होंदा, ओह्दा सर्टिफिकेट चाहिदा होंदा। ते ओह् सर्टिफिकेट जेह्ड़ा ऐ ओह् उत्थै कैंप जेह्ड़ा लाया ओह्दे च ऐ। नमस्कार, मैं सुशील शर्मा, chairman All J and K Disabled Welfare Trust। आज ये जो हमारा 1 जुलाई को संब सेक्टर में खोड़ में जो ये डिसेबिलिटी कैंप का आयोजन हो रहा है, जिसमें काफ़ी दिव्यांगजनों ने हिस्सा लिया और अपने अपने सर्टिफिकेट बनवाए हैं, जिसमें जो सीएमओ द्वारा मनोनीत टीम जो डॉक्टरों की आई हुई है, जिसमें डॉक्टर विक्रांत जी हैं हड्डियों के, और डॉक्टर रैना साहब हैं जो बच्चों के डॉक्टर हैं, डॉक्टर अनुज जी हैं ईएनटी स्पेशलिस्ट, डॉक्टर आरती जी हैं आंखों के डॉक्टर, डॉक्टर विशाल जी हैं फिजिशियन। तो सभी ने अपना योगदान दिया और काफ़ी लोगों को, कुछ लोगों को कार्ड करने के लिए ज़रूरत पड़ी है कि उनके अधिकार वगैरह कम थे या उनके फ़ोटो वगैरह कम थे या कुछ भी। तो बाकी सभी लोगों को, जितने भी आए थे, उनका सभी का डिसेबिलिटी इशू किया गया है। और हमें खुशी है कि ऐसे फार फ्लंग एरिए में भी सीएमओ जम्मू जो है कि यहाँ पे कैंप का आयोजन करवाते रहते हैं बीच बीच में, और हम उम्मीद करते हैं अगले 2-4 महीने के बाद यहाँ फिर से कैंप आयोजित किया जाएगा, जिससे यहाँ के लोगों को फ़ायदा हो। जय हिंद, जय भारत। इक मुद्दा सुरेश शर्मा होरें भेजे दा अखनूर तों, वार्ड नंबर 13 आदर्श कॉलोनी। इत्थै कोई 250 दे फिट दे करीब करीब इक गली ऐ, जेह्ड़ा 130 फिट जेह्ड़ी अजें धोड़ी बनी दी ऐ। 2024 च कम्म शुरू कराया हा म्युनिसिपैलिटी अखनूर ने, ते सिर्फ 120 फुट बनाई ही। ओह्दे बाद च उत्थै मते सारे म्हल्ले न जेह्ड़े ओह्, जिंदा एह् आखना ऐ कि पिक एंड चूज पालिसी ऐ कि कुंदे घरा तक्कर बनानी ऐ, अगली छोड़ी देओ। ते इस बक्खी म्युनिसिपैलिटी गी ते लोकल एमएलए मोहन लाल होरें गी ध्यान देना पौग। आदर्श कॉलोनी दा राउंड मारन मोहन लाल होर, दिक्खन जेह्ड़ी उत्थै लोकें दी एह् समस्या ऐ, कम से कम 200-250 फुट जिन्ना बी रोड ऐ उसी पूरा क्लियर करी ओड़न कि अगर कुसै दे घरा तक्कर पजानी ऐ, जित्थै अपनी अप्रोच ऐ जां कुसै दी pick and choose policy municipality ने कीती दी ऐ, ओह् चीजां जेह्ड़ियां न ओह् बंद होनी चाहिदियां न। ओह्दे बाद विजय शर्मा होर अखनूर दा गै इक मुद्दा होर आए दा, वार्ड नंबर 1 भगोत्रा कॉलोनी बोमाल। ओह् आखा दे न कि इत्थै 30 वोल्ट कोला ज्यादा लाइट गै निं आंदी ऐ ते लोक सारे परेशान न कि प्रॉपर बिजली आवै ते लोकें दी एह् कमी जेह्ड़ी दूर आवै। ते मोहन लाल जी, तुस इक बारी एह् बी दिक्खी लैओ, एह् भगोत्रा कॉलोनी ऐ, वार्ड नंबर 1 अखनूर शैह्र च गै। ते इत्थै अगर कुसै गी दिक्कत लाइट दी आ दी ऐ ते ओह्दा बी कोई ना कोई हल। ते होर पीडीडी डिपार्टमेंट बी थोह्ड़ा ध्यान देऐ कि लोकें गी आखर इन्नी घट्ट वोल्टेज क्यों इस इलाके च जा दी ऐ? क्या पैह्लें ज्यादा कोई वोल्टेज दे कम्म लग्गे दे न जेह्ड़ा अग्गें बिजली निं जान देआ दे? उस चीजै बक्खी बी ध्यान देने दी जरूरत ऐ। ओह्दे बाद च दर्शन लाल होरें भेजे दा डस्काल बख्ती कॉलोनी ऐ, जित्थै अस गे हे, इक टूर बी कीता हा। ओह्दे च ग्रां आह्ले म्हल्ले च उत्थै इक ते गलियें दी बड़ी प्रॉब्लम ऐ, इसलै बरसाती पानी खड़ोते दा ऐ। ओह्दे आस्तै असें पैह्लें चलाया कि सतीश शर्मा होरें आखी ओड़ेआ कि एक्शन साहब गी असें बोली दित्ते गेदा, नुहाड़ा पूरा इक एस्टीमेट बजट त्यार करानगे और ओह् कम्म होई जाएगा। लेकिन उत्थै इक होर समस्या ही लाइट दी, बिजली दी। पंज बड्डियां लाइटां जेह्ड़ियां न, हून ओह् गलियें च लग्गी दियां न, तुस फोटो दिक्खी सकदे ओ। हालांकि चाहिदियां ज्यादा हियां, उत्थै 10-15 चाहिदियां, फिलहाल पंज जेह्ड़ियां न, ओह् मंत्री सतीश हुंदे कोल गे ते उ'नें अलाट कीतियां ते पंज लग्गी गेइयां न। लेकिन लोकें दा आखना ऐ कि 10 तो 15 लाइटां जेह्ड़ियां चाहिदियां न बड्डियां, ताकि पूरी कॉलोनी जेह्ड़ी डस्काल बख्ती कॉलोनी ऐ, ओह् कवर होई जा। कन्नै गलियें आह्ला कम्म बी ऐ, ते ओह् तुसें पैह्लें असें आखे दा कि उ'नें आखे दा कि प्रायोरिटी पर ऐ, जि'यां न्हाड़ा एस्टीमेट बजट बनदा ते इसी जल्दी कोला जल्दी कम्म एह् बी करा अस कराई ओड़गे। ओह्दे बाद च तेजपाल होर न खौड़ तों, इ'नें इक वीडियो भेजे दा ऐ। एह् ऐ म्हल्ला तलेरी, वार्ड नंबर 2, अप्पर नारायणा, ब्लाक खौड़। एह् कोई 2 किलोमीटर दा रोड ऐ, एह्दा वीडियो उ'नें भेजे दा ऐ। एह्दे पर ब्लैक टापिंग चाहिदी ऐ। एह् रस्ता ओह् आखा दे कि 48 जेह्ड़े रोड न, सतीश शर्मा होरें अपनी लिस्ट च पाए हे, एह् बाह्र रेही गेदा ऐ, इसी बी ओह्दे च शामिल कीता जा ताकि एह् बी जेह्ड़ा रोड बनी जा ते लोकें दी जेह्ड़ी बड़ी परानी इत्थै समस्या ऐ कि चलने दी, ओह् बी जेह्ड़ी खत्म होई जा। ओह्दे बाद च पंडित चमन होर न चौकी चौरा तों, उ'नें इक मुद्दा भेजे दा कि पंचायत गग्गल दे बिच करोड़ां रपेऽ दी लागत कन्नै इरीगेशन प्रोजेक्ट जेह्ड़ा ओह् बनाया हा, ओह् अज्ज कुत्थै गेआ? ओह् कम्म निं करा दा, बंद पेदा ऐ। ते अगर उत्थै प्रोजेक्ट बनेआ हा ते ओह्दी बी सतीश शर्मा होर थोह्ड़ी क्लीयरेंस लैन, जांच करन कि आखिर एह् प्रोजेक्ट बंद कैह्ली होई गेआ। लोकें गी अगर पानी दी कोई समस्या ऐ ते इरीगेशन दे प्रोजेक्ट बड़े जरूरी न ताकि लिफ्ट करियै पानी ग्राएं च पजाया जा। एह् प्रोजेक्ट करोड़ां रपेऽ लाइयै गग्गल च बंद होए दा ऐ, एह्दी बी जांच होनी चाहिदी ऐ। एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे जेह्ड़े आए दे हे। कल असें तुसेंगी फिर मिलना अपने इस जेह्ड़ा खबर दे कन्नै कैप्शन दित्ते दा, ओह्दे च इक मोबाइल नंबर ऐ, ओह्दे पर अपने फोटो वीडियो मुद्दे भेजो ताकि अस अपने प्रोग्राम च फ्ही उ'नेंगी शामिल करचै।